মা মই কেনতা করছি একটু কেলব না কেল গাহার নে কেল গাহার আছে করমর বগিচাকে দুরুস নাশ করি দউছ কাহলা বলছি ই বাটে যে মোর ফুল বগিচাকে দুরুস নাশ করি দেলে নে আর কাহলা বলছি এ কুঞ্জরা নাই এ বুয়া কুন্দির নাই আমি তোমার ফুল বগিচা বলি কান্নি জানো মা নি জানু তোর কথাকে আমি জানু এ নাটেন তুই আর মোকে খুব নিসল কানে রে খুব সোহারলু না তুই হ্যাঁ তুই জানি জানি করি আসিছু মোর ফুল বগিচাকে ফুল তোলবার লাগি ভাই ভাই হ্যাঁ এ আই হ্যাঁ ମୁଁ ତମକେ କଥାଟେ ପଚାରିମି ବୋଲୁଥିଲି ଗୋ ये बुआ देखुछ गो माँ मने ई मोर नातन केनता भूलोछे जे क्या कथा कहबू रे नातन ଏ ଆଇ हाँ କାଣା କହୁଥିଲି ଗୋ ତମକେ କାଣା? ଆଜି କ୍ୟାଁ ସଂକ୍ରାନ୍ତି ଥିଲା ବୋଲୁଥିଲି ये माँ ई सागर कथा पचरुछु नातन ଭାଇ ଗୋ ए जामर घरे ही थिला रे नातन पहाड़ा ऊपरे घर करिथिली पवन उड़ेई नेला पहाड़ा ऊपरे घर करिथिली पवन उड़ेई नेला सुकुआ खने रांधिथिली बिली खेई डाला ए नातन तमे कैसा खेलो गो ଏ ଆଇ हाँ ଆମର ଘରେ ଆଜି କାଣା ରାନ୍ଧିଥିଲୁ ଜାଣିଛ କେ ଗୋ काय सागरे ननी ଏ ଆଇ काय काटा रांधिथिलो ଆମର ଘରେ ଆଜି ରାନ୍ଧିଥିଲୁ ଗୋ ହଁ। ଆଲୁ ବାରି କରଲା ए ननी हाँ। आलू आरू करला मोर मनुष मत पी पी मरला Oh my God. नी पीब है रे ननी हाँ। तोर कथा मुई सबू जानी छे କାଣା ଜାଣିଛ ଗାଇ जानलू न गो जानलू न तोर कथा मुई जानलू न जानलू न गो जानलू न तोर कथा मुई चिनली न তুই যেন বুড়ি বুড়ি পেন পিউ ছুজে হেতা কে মুই নি জানে বলি ছুকে কি হলো বুড়ি কেন কথা বলছি দেখো থাস রে ভূপেশ দাদা আমার ইয়াসু ক্রিয়েশন वाला সঙ্গে কহন লটর পটর চালিছে আর দেখবি এ পুরা মই বুড়ি इंग्लिश में गोल देसो ए मकर झिगलो झाई यारे कहीं गो झिगलो झाई ये मकर बहुत दिन पर भेट पालू गो हाँ বেশি দিন পরে ভেট করলু নাই है गो তোমার বনে আছো पने अच्छे सुपर फाइन हाँ তোমাকে বেশি দিন পরে দেখলি যে উলকি হচ্ছে ये उलगी है बा আসো তাহলে অঙ্গকে অঙ্গ টচ টচ করমা বেশি দিন পরে ভুলিয়ে এলো যে মুখে সে কথা গোটে মনে পড়লা এ মকর এ জামর মহেন্দ্র গুরুর জন্মদিন হেতির লাগিছ না ভুলি এলি এ মকর তুমি নাকি আমার পড়া এলা বেলে জিনগি গোটে নিয়ে কৌছিল ये बुआ से पूर्णा हिंदी गीत के मोठे गुआन बेले जेंटा कहउथिली जे हे गीत छने गले पने हता हे गीत तो के खूब पसंद लागछि ने रे माते माचिसा हेता আমার হেদে ইউটিউবার পানি পিলা के खूब पसंद है होय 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 कंता हले सुन हां ए भूपेश सुर न बजाबू सुर ने हां हां सोड़ी दे रखे रे मां सोड़ी रखे दे गंजी सोड़ी दे रखे रे मां सोड़ी रखे दे तमर उल्टा उल्टा चाल देखी फिटी पड़े लाई तमे मारू की सोताली तमे ले उठी सोगाली ये मां उल्टी दे रे उल्टी दे पड़ तोरा तोरा होगी दे ये मां पो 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 पो
ये ननी कहला गो ये बुआ तोर ना के ना रे माँ ना खूब सुंदरी दिसु छजे पचरे देली तमर ना काहे ना रे मोना टिकी ये बुआ हेतिर लागी तोरा कठा जो छलुकी ए ननी कहला भाई তুই তো আমার ইউটিউবার ভাই মানকে দেখি কর মুল হসুছু চিয়াতি লাগি হসুছু রে ননি आई गो হ্যাঁ मोटे ना হ্যাঁ से पिला लाइन मारिছে गो এ বুয়া ই আমার পয়েন্ট পদরর পিলা মনে হয় রে 12 মসিয়া পিলা মনে তমন কে কেল লাগে টুকিল পিলা করে দেখলে দম নি ধরা নাকে খালি টোচো মারুথি সনে Tecnologia. ইটা তো তোমার হে তল পরিয়েন ননিয়ে না গো বই বুঝেন নানি कहला भाई এ নানি काना गो আর কে কেটা কহেব তাকি ए नानी झरो হ্যাঁ कहि दे रे मां এ নানি তমে মুই সবু বেলে গীত কউথিবি কি তমে বিপদে অধে কইব হ্যাঁ আমার গীত শুনবা কে গো এ বুয়া তোমার গীত শুনবা লাগি তো মুই সিধা নুয়া পড়া সিনা পালিনু ভাগি আসিছে ইমার সাথে হয় কহই দেখনি যে এ আই হ্যাঁ মন ধ্যান कर सुना गो এ বুয়া মুই দিন ভরি কর শুনমি ये बुआ तूने क्या कर डाला मर गई मैं लुट गई मैं ओ जी तेरी दीवानी ए चुप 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 सुन मिला रे सुन मिला रानी बदनाम करछे तेरी दीवानी हो गई मैं और तेरा मागो प्यासा दिल मेरा ये मागो भीगे होठ तेरे ये मागो प्यासा दिल मेरा ये मागो आमे माधुरी लुहे से पाम पाम ए मातारे मारे राम चाम चाम आमे दीपा से मुन्नु से पाम पाम आके मारी फटे तनु हमें गंगा भीगे होठ तेरे ये मागो ये मागो ये मागो प्यासा दिल मेरा ये मागो ये মা ये বুয়া কি ননি পিলাকে চিল্লা ইন্তির লাগুছে তমে কেন গারে গো ননি আরে কি সুন্দর কেনতা করি দিছিল ए आई হ্যাঁ आई गो ও हे तल परार बासंती के जान सके गो ये বুয়া ই আমার তল পড়ার বাসন্তী ই আমার নরেন্দ্র দাদা ঘর তরানে আছে যে হেলে ঘর তো ए आई হ্যাঁ खड़े तो मोर आई गो ये बुआ हेता तो मोर 1.5 साल से ए आई हाँ आई गो असे बुढ़ा के जान सको ये गुड़ो ई झाकुड़िया मलिया गुड़ो तो हे रानी के तो मुई समदेन बोलती एबा हाय ए हाय आई हां खड़े तो मोर मम्मी गो তোর মতি রে हाँ তাহলে রে বেড়ি তুই মোর হক না তেনে হায় ए आई हां हम बुढ़ा जाके इंती को लगो ये नाटन
जेटा तू पचरे देलु नी के मोर दिल के बाधी गला मोर बुढ़ार कथा मने पके देलु मोके इमोशनल करी देलु ए बुढ़ार जागो तमे थिला बली करी गोसिया ई फूल बुंदरे पेन ढालू थिलो गोसिया तमे थिला बली करी गोसिया कोके घोड़ा खुआनी देउ थिलो गोसिया दम धरनी सिरकी करे सीता सिर को सीता गोली गोटे खेई देली जे सिंगन बिनी बाहर बार नहीं थर सीनारस गोली खेई थिली हां हां आई गो तमे ई जीवन ने को केंता करिया के लगिन रहु छ गो ये बुआ हेटा मुई जानू छे और मोर दिल जानू छे ले आई यार बूढ़ा मरी गले बूढ़ी केंता करी बंसी जे हेटा मुई जानसी ए आई हां हां बूढ़ा गोटे सेटिंग गले नहीं है गो ये मने कथा गोटे कहलु रे नाते ई हमर कोट पदर अर्जे रे सरपंच नहीं छत के ताकर बुआ के मुई पटे छे एद मके 5 बजे सकाल बेल बुढ़ा 5 बजे अमर से डोंगरी नहीं अच्छे के डोंगर को सेनगुड़ी हेले के टाकी छत ये माँ बूढ़ा रे बटाई मिजी थी बाने रे बुआ कोरेट 7 बजला ने जैसी फोन भी एंती के लिए नहीं आसे ताजे देखम रह मुई मोर बूढ़ा के भेटी जो छे तमे मने गोटे दुईटा फूल फूला तोलबो और जार घर के से पले जीवो इटा हेला रे ननी हमर स्वर्ण चंपा बगीचा है इनर बासना ने भयरा कीड़ा माने भमर कीड़ा गो एटा मुड़ी बोलु थिसी से यार जगह ओ जगह नहीं देखे ने पने करेक्ट जगह ने चाबी देसी मां देखी चाही करी टोलबो है हां गो ए भूपेश मोरे बा पते बेर के सम्मिलित हो है मु एबे जिमी और बूढ़ा के भेटी कर पले एमिने